आए और 14 अप्रैल सुबह दिन महीनावा जन्मवा बाबा लिहल हारे आंगनवा जन्मवा बाबा लिहल हारे आंगनवा जन्मवा बाबा लिहल रवि बाबू मदारीपुर चंपा चमेली खिलै बेलायाल बेली खिलै झुरझुरा बहेला पवनवाना अमवा के डारिया पे कुकई कोयलिया चंदा हसैनी ले आसमानवाना जन्मवा बाबा लिहले जन्मवा बाबा लिहले हारे आंगनवा जन्मवा बाबा लिहले लेकिन भैया जी जब हमारे बाबा साहब के जन्म भयल तो कैसे ही पूरा प्रकृति खुश बा पग पग धरती पे छाई हरियाली चंदा हसैनी ले गगनवाना कलकल नदिया मधु